ना बीएड के बा नाम ना बीटीसी के बा नाम, त काई कुल पढ़ले से भैया तोहके मिल जाई काम, त काई कुल पढ़ले से भैया तोहके मिल जाई काम। एक बीएड बीटीसी किए हुए भैया मिल गए एमए बीए करने वाले भैया से, और वो बताने लगे कि अरे भैया हम तो बीएड बीटीसी करके घर बैठे हैं, तो आप लोग यार एमए बीए करके क्या कर लोगे। देखिए आप लोगों को वही करना जो हम कह रहे हैं। देखा तो के पोलंबर बने के बाटे, खाली मजदूरी तो के करे के बाटे। देखा तो के पोलंबर बने के बाटे, खाली मजदूरी तो के करे के बाटे। फ्री के गल्ला मिली नाम लइके जिया उनके नाम, अब काहे पछताला बोला राम राम राम, अब काहे पछताला बोला राम राम राम। बीएड के बा नाम ना बीटीसी के बा काम, तो काई कुल पढ़ले से भैया तोहके मिल जाई काम। देखा कौनो तोहार नाही अधिकार बा, देखा कौनो तोहार नाही अधिकार बा, खाली सपना देखावे के सरकार बा। ना हमके मिली आराम ना तोहके मिली आराम, फिर सिलेंडर लैला चूल्हा फूका सुबह शाम। ना बीएड के बा नाम ना बीटीसी के बा नाम, तकाई कुल पढ़ले से भैया तोहके मिल जाई काम। जब चुनाव आया तो सबने सोचा कि अरे यार सबका देख लिया गया है, लाइए एक बार अब की बार दूसरी नाव पे चढ़ा जाए, दूसरी तरफ चला जाए, इनको भी देखा जाए, इनको भी आजमाया जाए। हो पहले चर्चा भइल ई शहर गांव में, पहले चर्चा भइल ई शहर गांव में, आवा अब की चढ़ल जा दूसर नाव में। करी है बाबा जी उद्धार दे हैं बिजनेस और व्यापार, राम राज फिर आई जो इनके बनी है सरकार, राम राज फिर आई जो इनके बनी है सरकार। और जब पूरा चुनाव खत्म हो गई, कुछ दिन बीत गई, तो भैया देखा इनके उनके तुलना तो होबे करेला। सब तुलना करे लागल कि पहला सरकार कैसन रहल, अब की सरकार कैसन बा, ओकर तुलना होता कि जैसे सबके रहल वैसे इनकर कहानी, कि जैसे सबके रहल वैसे इनकर कहानी। न बदलल कचहरी न बदलल दीवानी, वैसे शहर बा वैसे गांव, वैसे धूप बा वैसे छाँव, बस खाली हवाई फायर बा बाती से होता काम। न बीएड के बा नाम न बीटीसी के बा काम, न बीएड के बा नाम न बीटीसी के बा नाम, तो काई कुल पढ़ले से भैया तोहके मिल जाई काम, तो काई कुल कैले से भैया तोहके मिल जाई काम, और तोहके मिल जाई काम, तोहके मिल जाई काम। नमस्कार, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगता हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, और सब्सक्राइब करने के बाद में ऑल पे जाके सेलेक्ट कर दीजिए ताकि हमारा सारा वीडियो आप देख सके। और हाँ दोस्तों, आपका अगर कोई राय है, कोई विचार है आपकी, तो हमारे कमेंट बॉक्स में जाके अपना सुझाव जरूर दीजिएगा, हम उस पर विचार करेंगे।